हेलो जी, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो फिर से स्वागत है हमर एक नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन ला दिखाबो छाता पहाड़ के जो गुरु घासीदास जयंती 18 दिसंबर के मेला लगथे, ओमा कतना भीड़ है और इस साल का है माहौल, आप मन ला पूरा दिखाबो। तो शुरू से अंत तक बने रहा संगवारी हो। आप मन देख सकत हो मोर पीछे तरफ जस्ट पूरा गाड़ी पार्किंग लगे है और ये तरफ पूरा लंगूर मन ला कुछ कुछ खवात है एकरा, और पुलिस बैरिकेडिंग है। तो संगवारी हो, यहाँ से पूरा गाड़ी पार्किंग यही करा है और यहाँ से आगे चल के बाबा के दर्शन करे बर सब जात है, जो छाता पहाड़ के नाम से प्रसिद्ध है, बाबा जी का तपोस्थल। वहाँ बहुत सालों से तपस्या कर रहिस हे। तो एकरा इस साल नया जो पार्किंग है यहाँ बनाए गए है। तो शुरू से अंत तक वीडियो में बने रहो, आप मन ला पूरा वहाँ के नज़ारा ले जाके दिखाबो। तो संगवारी हो, छाता पहाड़ जाए बर एकरा पूरा पार्किंग लगे है, ए तरफ पूरा चार पहिया वाहन और ये हरे छाता पहाड़ आए के मार्ग और एकरा पूरा लंगूर मन देख सकत हो रोड में पूरा श्रद्धालु मन कुछ कुछ एमन ला खवात पियात हे, ओकर चोरी करत हे। देख सकत हो लंगूर हा, ये हरे पूरा चोरी करत हे सामान ला ओदे। तो देख सकत हो उत्पात यहाँ बहुत मचाए हे और ये रास्ता आप मन ला लेके जाही छाता पहाड़ और पचकुंडी। तो वीडियो में पूरा बने रहो, एकरा बैरिकेडिंग है, आगे तक आप मन ला लेके चलबो। छाता पहाड़ मार्ग में संगवारी हो पूरा जगह जगह लंगूर मन ला आप मन ला देखे मिलही। तो ये देख सकत हो पूरा दर्शन कर करके श्रद्धालु भाई मन आत हे। तो बहुत ही जबरदस्त गुरु घासीदास 2025 18 तारीख के मनाए जाथे। तो बहुत ही जबरदस्त यहाँ भीड़ देखे मिलही। ये देख सकत हो जगह जगह लंगूर मन, पूरा जंगल एरिया है तो ज़्यादातर लंगूर देखे मिलथे। तो संगवारी हो, बाबा के श्रद्धालु मन सबो दर्शन कर कर के आत हे। अभी देख सकत हो आपसी वो तरफ से है। वाह, छोटा सा लंगूर। संगवारी हो, बहुत उत्पात मचाते रहते हैं रास्ते में, कुछ कुछ खात हे, देख सकत हो। तो संगवारी हो, 18 दिसंबर के माहौल देख सकत हो, बाबा जी के दर्शन कर कर के, जो बाबा जी के तपोभूमि है छाता पहाड़, पहाड़ के नीचे गुफा है, ओमा बाबा जी बहुत वर्षों से तपस्या करे रहिस। तो सबो श्रद्धालु पूजा अर्चना करके आत हे। आज 2025 के दिसंबर महीना के 18 दिसंबर के गुरु घासीदास जयंती के रूप से यहाँ मेला लगथे। तो माहौल बहुत जबरदस्त है संगवारी हो, आज के माहौल बहुत जबरदस्त है, काबर कि बाबा के आज जन्मदिन है गुरु घासीदास बाबा के। तो मोर पीछे तरफ देख सकत हो लाइन, पूरा श्रद्धालु मन के लाइन लगे है। कतनो पूजा करके आत हे तो कतनो अभी पूजा करे बर जात हे, दर्शन करे बर। तो बने रहो संगवारी हो, आप मन ला अंत तक पूरा वीडियो दिखाबो। तो संगवारी हो, देख सकत हो हमर सब्सक्राइबर भाई मन मिले हे। तो हाय कर दो। हाय, हाय। कहाँ रहिथो भाई? हमन लोहरसी के हन। लोहरसी? हाँ। कति क्षेत्र पड़थे? शिवरीनारायण से 10 किलोमीटर आगे। तो संगवारी हो, हमर सब्सक्राइबर मिले हे मन लोहरसी के, शिवरीनारायण से 10 किलोमीटर आगे। तो बहुत बढ़िया लगथे हमन ला, सब्सक्राइबर भाई मन मिलत रहिथे रास्ता में ब्लॉग के समय में। तो फिर आगे बढ़थन। तो जैसे जैसे आगे बढ़त हन संगवारी हो छाता पहाड़ के तरफ, तो श्रद्धालु मन पूजा अर्चना करके बाबा जी के गुफा ले आत हे। जो छाता पहाड़ में बहुत बड़े गुफा है, बाबा जी वहाँ तपस्या कर रहिस। तो भीड़ देख सकत हो 18 दिसंबर 2025 के माहौल। तो जगह जगह दीदी मन सेल्फी लेत हे। तो बहुत ही घनघोर जंगल के बीच में बाबा जी तपस्या करे आए रहिन हे। तो ओखर पूजा अर्चना करे बर सबो सतनाम धर्म के मन ज़्यादातर यहाँ आथे और बहुत ही अद्भुत नज़ारा है। तो संगवारी हो, बहुत दूर चले के बाद अब यहाँ सामने कुछ नारियल वारियल के दुकान देखे मिलत हे। अब ज़्यादा दूर नहीं है छाता पहाड़, तो एकरा ले पूरा नारियल वारियल के दुकान देखे मिल जाही। और चलो आप मन ला पूरा दिखाबो। देख सकत सब दीदी मन नारियल वारियल लेत हे बाबा जी में भेंट करे बर, और सबो श्रद्धालु पूजा उजा करके आत हे। तो जस्ट संगवारी हो, आगे में हावय छाता पहाड़, जो बाबा बहुत साल से तपस्या करे रहिस हे। तो एकरा पूरा माहौल आप मन ला दिखाबो, बने रहो। तो संगवारी हो, फाइनली छाता पहाड़ पहुंच चुके हों। तो एकरा पूरा देख सकत हो माहौल, उतना ज़्यादा खास भीड़ दिखाई नहीं देत हे, काबर कि एक दिन के मेला है, तो ज़्यादातर गिरौदपुरी में ज़्यादा भीड़ देखे मिलत हे। और देख सकत हो मोर पीछे तरफ पूरा दुकान लगे लगे हे नारियल वारियल के, और एकरा भी आप मन ला लंगूर देखे मिलही हे मोर पीछे तरफ। तो बहुत ही जबरदस्त नज़ारा है। चलो पीछे कैमरा से आप मन ला पूरा एकरा माहौल दिखाते हैं। तो संगवारी हो, जैसे जैसे शाम ढलत हे वैसे श्रद्धालु मन के यहाँ भीड़ देखे मिलत हे। और ये तरफ पूरा नारियल के दुकान है, जगह जगह में नारियल के दुकान और जगह जगह लंगूर, काबर कि जंगल इलाका है तो जगह जगह लंगूर देखे मिलही। और ये तरफ भी लकड़ी और नारियल, तो बहुत ही जबरदस्त नज़ारा है। तो ये हरे संगवारी हो छाता पहाड़, जो मेन बाबा जी जो अंदर गुफा है, वहाँ तपस्या बहुत दिन से करे रहिस हे, तो वहाँ ओखर बैसकी स्थापित है। तो बहुत ही भीड़ एकरा देखे मिलत हे। तो नारियल के दुकान आप मन देख सकत हो, यहाँ से सब वो श्रद्धालु मन नारियल खरीद खरीद के वहाँ बाबा जी में भेंट करे बर ले जात हे। तो बहुत ही जबरदस्त नज़ारा है इस साल 2025 के अंतिम विदाई बाबा गुरु घासीदास जयंती के माहौल। तो ये हरे संगवारी हो छाता पहाड़। तो चलो संगवारी हो, आप मन ला लेके चलथन सीढ़िया के माध्यम से बाबा के बैसकी के भी आप मन ला दर्शन कराथन और ओकरा के माहौल भी आप मन ला दिखाबो। तो बने रहा संगवारी हो। ये हरे सीढ़िया और ये तरफ से जो दर्शन करे बर आथे ते रास्ता है, तो बहुत ही जबरदस्त नज़ारा है। तो ये तरफ है बाबा जी के गुफा, जो तपो स्थल छाता पहाड़। तो सबो श्रद्धालु मन दरस कर करके बाबा जी के मुराद मांगत हे। संगवारी हो, देख सकत हो भीड़ एकरा। तो ये हरे छाता पहाड़ के मेन गुफा, जो बाबा जी अंदर में विराजमान है। तो एखर सबो पूजा अर्चना करत हे सबो भक्तगण मन। तो बहुत ही बढ़िया माहौल है इस साल 2025 के बाबा जी के जयंती मेला में। तो भीड़ देख सकत हो। तो चलो आगे बढ़थन, आप मन ला पचकुंडी के तरफ भी लेके चलथन, वहाँ के भी माहौल दिखाबो। तो देख सकत सबो फोटोग्राफी करत हे। तो संगवारी हो, ये मोर पीछे तरफ आप मन ला बाबा जी के बैसकी के दर्शन कराएन और माहौल भी दिखाएन। तो कैसे लगिस हमन ला छाता पहाड़ के जो वीडियो हा, हमन ला कमेंट में लिख के बताहू, और नवा हो ते मन सब्सक्राइब कर दो। तो चलो आगे बढ़थन, आगे पचकुंडी कोती, वो तरफ के माहौल भी आप मन ला दिखाबो कैसे है तेला। तो बने रहो, आप मन पूरा व्यू आप मन ला दिखाबो। संगवारी हो, ये हरे पचकुंडी जाए वाला रास्ता। तो ये तरफ भी श्रद्धालु मन दर्शन करे बर जात हे। जो पांच कुंड में पानी हमेशा जतना भी धूप रहे वहाँ रथे। तो चलो ओकरा के भी माहौल आप मन ला दिखाबो। तो ये रास्ता हरे, आप मन ला पीछे तरफ छाता पहाड़ के दर्शन कराए रहेन, तो आप मन ला साथे साथ पचकुंडी के भी दर्शन कराबो। तो देख सकत हो भीड़, ये वाला मार्ग में। संगवारी हो, आधा किलोमीटर चले के बाद छाता पहाड़ से तो ये तरफ पचकुंडी जाथे और एकरा बाटल वाटल भी मिल जाही आप मन ला कुंड के जल ले बर। और यह वापसी जाए के रास्ता है। तो चलो आप मन ला पहले पचकुंडी के माहौल देखाथन। संगवारी हो, लगभग पचकुंडी के पास पहुंच चुके हन। तो देख सकत हो, सबो श्रद्धालु मन दर्शन कर कर के वापस आत हे। तो बहुत ही जबरदस्त नज़ारा होही सामने के। तो वीडियो में बने रहो, आप मन ला पूरा पचकुंडी के जगह के पूरा व्यू। आज जो है बाबा जी के जन्मदिन है, ओखर उपलक्ष्य में मेला लगथे। तो बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली पचकुंडी पहुंच चुके हन। तो देख सकत हो, एकरा उतना ज़्यादा खास भीड़ दिखाई नहीं देत हे। तो आगे में कुछ सीढ़िया चढ़ाई करके बाबा जी के दर्शन करे बर जाए पड़थे। और जस्ट ऊपर में पचकुंडी, जो पांच कुंड में जल हमेशा रहे रथे, तो एकरा भी बंदर मन कुछ कुछ उत्पात करत हे। तो पूरा जंगल एरिया है, बाबा गुरु घासीदास के जन्म स्थल है। तो देख सकत हो, बहुत ज़्यादा बंदर एकरा देखे मिलत हे। तो माहौल बहुत जबरदस्त है। फालूदा आइसक्रीम दुकान लगे हे और कुछ कुछ खाए पिए के भी दुकान है। तो पूरा आप मन ला देखाबो माहौल। तो ये सबो बंदर मन पूरा उत्पात करत हे। तो बहुत ही जबरदस्त नज़ारा है। भीड़ देख सकत हो, जैसे शाम होते जात हे तो श्रद्धालु मन भी आत हे। तो ये तरफ होटल वोटल और आइसक्रीम के दुकान लगे हे और ये तरफ भी नाश्ता के मिठाई वगैरह, जलेबी, मालपुआ और भजिया बड़ा के दुकान लगे हे। तो एकरा भी माहौल बढ़िया है संगवारी हो। रास्ता में संगवारी हो, आप मन ला लंगूर ही लंगूर देखे मिलही। तो देख सकत हो, जो मतलब परेशानी करे के कोशिश करत हे, ओमन ला पूरा बहुत ही आतंक मतात हे। तो देख सकत हो संगवारी हो, पूरा हुड़दंग मचाए हुए हे। तो जस्ट आगे में सीढ़िया मिल जाही पचकुंडी दर्शन करे बर। तो श्रद्धालु आज के दिन बहुत ही जबरदस्त यहाँ भीड़ देखे मिलत हे। तो आगे में बाबा जी के मंदिर में भजन कीर्तन चलत हे। तो संगवारी हो, ये हरे पचकुंडी। आप मन नी आए हो ते मन जरूर एक बार यहाँ आके दर्शन करो। संगवारी हो, फाइनली ये हरे पचकुंडी, आप मन देख सकत हो ऊपर जो बाबा जी के मंदिर है और ऊपर में पांच कुंड है, वहाँ हमेशा पानी रथे, जतना भी धूप होए। और तो ये हरे संगवारी हो पचकुंडी, और एकरा माहौल आप मन देख सकत हो, नारियल जो ओखर एंट्री गेट में जगह जगह नारियल बिकत हे और सबो श्रद्धालु मन दर्शन कर करके आत हे। तो बहुत ही जबरदस्त नज़ारा है। तो 18 दिसंबर गुरु घासीदास जयंती के पावन पर्व पे ये मेला होथे, तो हर साल होथे। मैं पहली बार इस साल आए हूँ संगवारी हो, कैसे बनिस वीडियो ह आप मन हमन ला बताहू और कमेंट में लिख के बताहू। और सतनामी धर्म हो ते मन जय सतगुरु साहेब के जो कमेंट है लिख के भेजहू। तो संगवारी हो, ये हरे पचकुंडी, तो बहुत ही जबरदस्त नज़ारा है इस साल 2025 के लास्ट 18 दिसंबर गुरु घासीदास जयंती के। तो संगवारी हो, जंगल एरिया है पूरा, लंगूर मन उत्पात मतात है और देख सकत हो सबो श्रद्धालु मन दर्शन करे जात हे और बहुत से श्रद्धालु दर्शन कर करके वापस आत हे। तो ये हरे संगवारी हो, पचकुंडी दर्शन करे आए रहेन और वीडियो आप मन ला दिखात हन। तो हमर सब्सक्राइबर भाई मन एदे मिले हे, तो हाय कर दो भाई। हेलो भाई। तो कहाँ रथो आप मन? हम उदय भाठा। उदय भाठा। तो एकरा के भैया मन हमन मिलिस उदय भाठा के मन, एमन हमर पूरा सब्सक्राइबर है। तो एक लाइक जरूर करहू संगवारी हो। जय छत्तीसगढ़, जय सतनाम। छत्तीसगढ़। जय सतनाम। जय सतनाम। तो संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस हमन ला कमेंट में लिख के बताहू, और अगला वीडियो में फिर से जल्द से जल्द मिलबो। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।